पुरुषरूपां विश्वरूपां सदसदस्वरूपां त्रिगुणात्मिकां च जगत्प्रसूतां अजानजाम आनन्द अनानन्द विज्ञान विज्ञान पञ्चीकृत पञ्चभूतां जगत्स्वरूपां वेद अवेद विद्या विद्यारूपां नमामि ऊर्ध्व अधः तिर्यक् सर्वव्याप्ताम् आदित्यवशुरुद्रगति स्वरूपां ब्रह्मा प्रजापति भगवान् विष्णु चराचराणाञ्चाधारभूताम् ब्रह्मा महेन्द्र विष्णु शक्तिं परमात्म शक्तिं ज्ञान स्वरूपां वागदेरूपां काल स्वरूपां मुक्तिं तथा मुक्तिदात्री विजयिनी नमाम्यनन्तां शुद्धां शरण्यां कल्याणदात्रीं दुर्गा शिवां अव्ययनन्तां लक्ष्यामजयकां नायकां परं श्रेष्ठ मंत्र मातृकां नमामि दुर्गां ता दुर्गमाम समस्त पाप निवारणिश्च भजामि भवभीत भवतारिणिश्च तां चिन्मयातीतां शून्य साक्षिणीम् ब्रह्म ब्रह्म प्रकृति पुरुषरूपां विश्वरूपां सदसदस्वरूपां त्रिगुणात्मिकां च जगत्प्रसूतां अजानजाम आनन्द अनानन्द विज्ञान विज्ञान पञ्चीकृत पञ्चभूतां जगत्स्वरूपां वेद अवेद विद्या विद्यारूपां नमामि ऊर्ध्व अधः तिर्यक् सर्वव्याप्ताम् आदित्यवशुरुद्रगति स्वरूपां ब्रह्मा प्रजापति भगवान् विष्णु चराचराणाञ्चाधारभूताम्
विष्णुः शक्तिं परमात्मशक्तिं ज्ञानस्वरूपां वागधिरूपां कालस्वरूपां मुक्तिं तथा मुक्तिदात्री विजयिनी नमाम्यनन्तां शुद्धां शरण्यां कल्याणदात्रीं दुर्गा शिवाम् अज्ञेयनन्तां लक्ष्यामजयकां नायकां परं श्रेष्ठमन्त्रमातृकां नमामि दुर्गां ता दुर्गमाम समस्त पापनिवारणिश्च भजामि भवभीतभवतारिणीश्च तां चिन्मयातीतां शून्यसाक्षिणीम् प्रकृति पुरुषरूपां विश्वरूपां सदसदस्वरूपां त्रिगुणात्मिकां च जगत प्रसूतां अजानजाम आनन्द अनानन्द विज्ञान विज्ञान पञ्चीकृत पञ्चभूतां जगत स्वरूपां वेद वेद विद्या विद्यारूपां नमामि ऊर्ध्व अधः तिर्यक् सर्वव्याप्ताम् आदित्यवशुरुद्रगति स्वरूपां ब्रह्मा प्रजापति भगवान् विष्णु चराचरणाञ्चाधारभूताम् ब्रह्मा महेन्द्र विष्णुः शक्तिं परमात्मशक्तिं ज्ञानस्वरूपां वागधिरूपां कालस्वरूपां मुक्तिं तथा मुक्तिदात्री विजयिनी नमाम्यनन्तां शुद्धां शरण्यां कल्याणदात्रीं दुर्गा शिवाम् अज्ञेयनन्तां लक्ष्यामजयकां नायकां परं श्रेष्ठमन्त्रमातृकां नमामि दुर्गां ता दुर्गमाम समस्त पापनिवारणिश्च भजामि भवभीतभवतारिणीश्च तां चिन्मयातीतां शून्यसाक्षिणीम् प्रकृति पुरुषरूपां विश्वरूपां सदसदस्वरूपां त्रिगुणात्मिकां च जगत प्रसूतां अजानजाम आनन्द अनानन्द विज्ञान विज्ञान पञ्चीकृत पञ्चभूतां जगत स्वरूपां वेद वेद विद्या विद्यारूपां नमामि ऊर्ध्व अधः तिर्यक् सर्वव्याप्ताम् आदित्यवशुरुद्रगति स्वरूपां ब्रह्मा प्रजापति भगवान् विष्णु चराचरणाञ्चाधारभूताम्
विष्णुः शक्तिं परमात्मशक्तिं ज्ञानस्वरूपां वागदेरूपां कालस्वरूपां मुक्तिं तथा मुक्तिदात्रीं विजयिनीं नमाम्यनन्तां शुद्धां शरण्यां कल्याणदात्रीं दुर्गा शिवाम् अव्ययनन्तां लक्ष्यामजयकां नायकां परं श्रेष्ठमन्त्रमातृकां नमामि दुर्गां तां दुर्गमां समस्त पापनिवारणिश्च भजामि भवभीतभवतारिणीश्च तां चिन्मयातीतां शून्यसाक्षिणीं